देख ले बाबू, बैठत हस, मतलब जिंदगी भर तोला बैठही, ऐसे कहते। हाँ, हाँ। वाणी पे ध्यान मत दीजिए, फीलिंग पे ध्यान दीजिए। ओके, ओके, हाँ, ठीक। दे, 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 ऐसे काबर कि सबको उहेच ला देखे, अब्बड़ खुश भी हो, हाँ। और धड़कन भी तेज होए। हाँ। एक दिन, एक दिन गुजरत जाए ना, तब थोड़ा नवंबर रहिस ना, तब थोड़ा ज्यादा, थोड़ा सबसे पहला कमेंट, लव मैरिज हरे का? अनकी। बहुत साल मिले के बाद। नौ सगई। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर नए व्लॉग में। और बहुत दिन बाद घर में आज व्लॉग शूट करत हूँ। और आज ना थोड़ा से माई अभी आ रहिस, लाइट गोल रहिस बहुत देर से, बार बार लाइट गोल होत हे, पता नहीं का जाती बा। गली लाइन भी आ गए है, गली लाइट नहीं रहिस अभी, अभी चइस होही। अभी सब्बो कोई एकन बैठे रहेन, वो वीडियो वगैरह देखत रहेन, पहली के सगाई उगाई जो भी डाले हन तेला, बड़ मजा आत रहिस हे। सब्बो कोई वीडियो बनाबो करके कहत रहेन, लेकिन नहीं बना पाहन। अउ कुछ कुछ बताने वाला रहिस गज्जू, ते काबर ठिठुरत हस हो? ठंडी लगत हे रे। चलो कन चल, वहाँ पास बैठो सोफे में। चल जी महाराज। जी सर। जल्दी है। मेरे पास नहीं रहेगा, इसीलिए। कौन सा नहीं रहेगा? हो, सुन ना, मैं तो तोर का ज्यादा रहे नहीं हूँ, ते कैसन कैसन एंजॉय करे से कर शादी है, सगाई में बताना। हमला छोड़ के भाग गे रहे हो एती ओती। त कैसे लेडीज मन कर में बैठे रहा, वीडियो मत बना। माँ सन चिपके रहत हस। त वीडियो नहीं बनाते वो? का? बता, बता। नौ सगाई होत रही, तहु अपन खुशी में भुला रहिस हे। नौ सगाई? नौ सगाई दादा। ना के हो, ना, वो सगाई नौ सगाई की ना। सुनाओ का? अब सुना ले, लेकिन अभी तो बोले हो ना। हाँ, ऐसे अपन गलती माने करना भाई। मरवा देगी मेरे को तू। नौ नौ सगाई, नौ नौ सगाई। नौ सगाई। नौ नौ टन सगाई। नौ सगाई करके मारही का? मारही नहीं, वो मरही। मरही का? कैसे उल्टा पुल्टा गोठियाथे यार? तोर बहू ह मोर परान खा दी, जाने? ये दे। का परान खाही रे? देख ले। नौ सगाई कहाथस। देख ले नौ सगाई। नौ नौ ठन सगाई करे। नौ सगाई। नौ नौ ठन सगाई करे। ना, वो सगाई करत हे त हुआ। ठीक है गा, नौ। कुछ नहीं है, ऐसे के। होगा, ठीक है, नौ। रुक रे, ना, रुक, रुक। कैसे कहा था? रुक ना। हमर हाथ ला कार हलात हत्ता। पूछिस नहीं है, त कैसे पहुंच गए सगाई में? अरे पहुंचे हैं त वहां जाए के बाद तो हमला भुला गेस ना, वो, अने कि बहुत साल मिले के बाद अने के बुआ भुला अने के, अने के, अने की, अने के। बुआ भुला गे। ते खुद दूसरा जगह, मैं का कह रहा हूँ, मोर सन रबे दिन भर ऐसे कह रहा हूँ, ते खुद मोर छोड़ छोड़ के भागे हो। ये दे। ये दे। त तुमरे मन सन खुश रह रहा हूँ रे, हाँ, तो अब काबर बोला था, मोला भुला गेस करके। बोल। गलती तोर है, अब हम हाँ, ले मोर गलती है। बोल। वेरी गुड, ऐसी गलती एक्सेप्ट किया करो। ये चीज हमन ला बहुत कम देखे ल मिलथे संगवारी, अपन गलती माने। Very good. आज सूरज कौन सा दिशा से उगा है? पश्चिम से। उल्टा दिशा से। ये दादा, उल्टा दिशा से उगे, तेकरे सेती हे गा। आज गलती मानत हे ते ये। गुड, वेरी गुड। बैठ तो रे ओकन। बैठ ना, बैठ ना। आज कुछ बातचीत करथन गज्जू सन। बैठ रुक ना, त मैं कात में गोठा धो देबे कि नहीं? नहीं, अभी बैठ तो भाई। मोला नहीं धोन दिसे। त तोला धोन दूहूँ। बड़ा ना वो। है ना माई? अभी रांधल जाऊँ कहा रहे, तो रांधल नहीं देते। बैठ ना, बैठ ना। अभी हमन मस्त गोठ बात करबो संगवारी। ऐसे बैठ ना। अब देख ठंडा में वो एकर हाथ कनकन हे रे। ऐसे बैठ ना हो। हाँ, तो ऐसे बने बैठ जा। आज के टॉपिक रहिस हे। अरे, ऐसे बने बैठ जा, ऐसे। बहुत आप मन के कमेंट आवत रहिस संगवारी हो कि मतलब ना, सबसे पहला कमेंट, लव मैरिज हरे का, वो आवत रहिस, ठीक है। तो ओला मैं बाद के वीडियो में बताहूँ, अभी नहीं बताहूँ, ठीक। अउ फिर रहिस हे गज्जू तोर ले बड़े हे का, तो वो भी दूसरा वीडियो में, ठीक है। अउ एक ठो ज़्यादा कमेंट आत रहिस हे, वो तो कॉन्ग्रेचुलेशंस वाले रहिस हे, जो सबसे ज़्यादा आए हे, जो मोर भाई अउ बहू ला मिले हे, ठीक है। त बहू बोला तो मतलब मोर ले छोटे गज्जू बोला तो जानी डरो, ठीक। अउ का रहिस हे, कौन गांव में मांगे हे? त ये सवाल के जवाब आज हमन देने वाला हन ना गुजोदर। ए गुजोदर, कौन गांव मांगे तेकर जवाब देबो आज? नहीं, वो गांव वाला बाद में। नहीं, मैं बोल डरे हूँ भाई। चल ठीक है, बता दे। हाँ, मान गे, मान गे, टूरा मान गे। तो सबसे पहली ना मोर सवाल रही गज्जू से, गाँव ला अभी नहीं पूछों, गाँव ला अभी नहीं पूछों। सबसे पहली सवाल रही गज्जू से। गाँव ले बता देते कि गज्जू, है ना, जब सगाई डेट ह एकदम एक एक दिन करके, एक एक दिन करके तीर आत जात रहिस, एकदम धीरे धीरे, धीरे धीरे, त किस टाइप से फील होत रहिस, मतलब, एला बताबे थोड़ा से। नहीं, ऐसा कुछ नहीं था। अच्छा, इतना झूठ देखा तो संगवारी, हमर मन कर काय। हाँ, देख, माँ बताओ, बड़ा। मोला कथे बहुत। अब अभी कैसन झूठ बोलथे। हमन सुने न वो, वो नहीं बताई, मैं बताहूँ संगवारी। बता बाबू। नहीं, ऐसे रहिसे कि कि इधर देख के बोलिए ना सर, कैमरे पे। सगाई फिक्स हो गइस ना। हाँ। जिस दिन सगाई फिक्स होइस ना। फिक्स के दिन होइसे, कौन से दिन होइसे? डेट याद नहीं होई शायद। दिवाली टाइम हरे का यार? देख तो भाई, वो अक्टूबर में संडे कब रहिस? वही बताओ डेट का। लास्ट संडे ना? हाँ। त अक्टूबर में लास्ट संडे जो दिन पड़े रहिस संगवारी हो, या। वो 20/7/27, 20 के ओकर बर्थडे रहिसे। हद। तो 27 के संडे रहिसे, जानेस? हाँ, तो 27 के। 27 के इनका रिश्ता फिक्स होय रहिस संगवारी हो। सब्बो, मतलब, सगाई डेट भी दिन फिक्स होइस ना? नहीं, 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 सॉरी, सॉरी, गलती हो गई। बर्थडे के एक पहली, यानी 13 को, 13 अक्टूबर के फिक्स होय रहिस हे। हाँ, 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 ठीक, ठीक, अभी बने बताया था। हाँ, हाँ, 13 अक्टूबर के होय रहिस, ठीक, ठीक, अभी अच्छा याद आइस रे। तो 13 अक्टूबर को संगवारी हो फिक्स होय रहिस हे। अउ ना, का बोलथे, हाँ, अब वो पूछने वाला रहेन, जैसे 13 तारीख के बाद से, जैसे जैसे धीरे धीरे, धीरे धीरे दिन आगे बढ़त गिस, सगाई के डेट पास आत गिस, तो कैसे, मतलब, धुकधुकी रहिसे, कैसन टाइप के ये रहिसे? हाँ, त 13 तारीख के मैं आ गे रहूँ, ओमन ह रिश्ता, अरे, वो डहन ले घर देखे बर आथे लड़की पक्ष ले, आए रहिसे। ओकर बाद मैं तो तहान ओमन ह बैठेच रहिसे, अउ मैं वापस आ गे रहूँ। तहन बस में जब आहूँ नांदगांव में, तब पापा कन लगाए रहूँ, तब बताइसे कि ये डेट में फिक्स होए करके। त मैं कहूँ, बड़ जल्दी करत हो गा, दिसंबर में लेगते हो कहिके। अभी अच्छा लगथे भाई, नवंबर में निपट गे नहीं, दिसंबर में ठंडा के मारे ऐसे से कांपत कांपत करे लगतिस। त 24 नवंबर के, ठीक, 24 नवंबर के होइसे। तहन वही है कि मैं आहूँ ना, ड्यूटी में जाऊँ तब तक तो फर्क नहीं पड़े, ड्यूटी में काम धाम में बिजी हो जाऊँ, तहन आऊँ, तहन अब्बड़ थोड़ा एक एक दिन, एक एक दिन गुजरत जाए ना, तब थोड़ा नवंबर रहिस ना, तब थोड़ा ज्यादा, थोड़ा धड़कन तेज होइस, कैसे करूँ, कैसे करूँ। जैसे एक हफ्ता बचे रहिस तब मोला तैं बोले रहे हस, अरे एक हफ्ता बचे हे, ऐसे ऐसे करके तैं मोला कुछ बोलत रहिस, लेकिन ओ समय के इहे ल बता ना धुकधुकी ला। अब भाई जब वो टाइम रथे, वो टाइम उसने रथे, अब बीत गे तो ओतिक फीलिंग ला का बोलथे, एक्सप्लेन नहीं कर सकूँ। फिर भी कुछ तो याद होही। हाँ, थोड़ा धड़कन तेज हो गे रहिसे, देख के हफ्ता बचे। संडे रहिसे 24 के, फर्स्ट संडे 17 नवंबर, ओकर तहन अगले संडे के हमर सगाई होत रही, यही टाइम में ऐसे से सोच सोच के यार का खुश भी हो अउ धड़कन भी तेज होए। हाँ। अब धीरे धीरे तहन डेट आते गिस तहन धड़कन तेज हो गे। अउ जे दिन संडे रहिस, ओ दिन तो का काम धाम रहिस, तो ओतिक पता नहीं चलिस। अउ ओकर घर जात भर ले पता नहीं चलिस, तहन जब महंत ह बैठिस हे अउ पूजा पाठ चालू होइस ना, चौका आरती चालू होइस हे, तब थोड़ा धड़कन तेज होइस हे। धीरे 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 तहन भीड़ बढ़त गिस, तहन भीड़ मन ला देखूं तो कहा धड़कन तेज हो जाए, दे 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 दे, ऐसे काबर कि सबको उहेच ला देखे अब्बड़। अउ सबको कहा, "उदे हरे दूल्हा डउका, उदे हरे दूल्हा डउका, उदे हरे दूल्हा डउका।" इसने कहा सब मेरा मोरे डाल देखे। का धड़कन तेज हो गे मोर। तहन ओकर संगवारी मन आ रहिस भाई, मतलब मैं नहीं बुला रहे हूँ ढंग से, तो वो 15-20 झन संगवारी मन पहुंच गे रहा है। त उही मन थोड़ा माहौल ला शांत करिस हे, तब ओकर माहौल ला शांत करिस हे? मतलब ओकर साथ हंसी मजाक करे हो, हाँ। त थोड़ा ओती केहे नहीं लगिस हे। मतलब माहौल उही मन बनाइस। उही मन बनाइस हे माहौल ला। त ओकरे मन से रहो त हंसी मजाक करे हो ना, तब थोड़ा ठीक लगिस हे। ओकर बाद जब मैं हा वो हेम बैठे हूँ, क्या बोले जाए, सगाई। मंडप। अभी कहाँ मंडप की देवी जी? हाँ, तो वैसे कार्यक्रम के टाइम जब बैठे हो, वो टाइम थोड़ा अउ धड़कन तेज होइस। तहन अउ तेज होइस। तहन तोर बहू ह जब आइस, तहन अउ धड़कन तेज होइस। तहन अउ तेज होइस। मंतर पढ़िस, तहन अउ तेज होइस। मंतर पढ़िस। अगा, मतलब चौका आरती होइस नहीं का? अरे, फीलिंग ला समझना का? हाँ, हाँ। वाणी पे ध्यान मत दीजिए, फीलिंग पे ध्यान दीजिए। ओके, ओके, हाँ, ठीक। हाँ। हाँ। तहन कहाँ में रहे हो? हाँ, चौका मंतर पढ़िस। चौका पढ़त रहिस हे, तती जान अउ थोड़ा धड़कन तेज होइस। हाँ। तहन जब रसम वसम मन निपट गे, तब थोड़ा शांत लगिस। हाँ, ठीक हो गे, हो गे, अइसे कहिके। त अंगूठी पहिने, हार पहिने, सती जान कइसे लगे? मिला तो कहा था तो। अच्छा सुन ना, मैं जब बइठ के दे बर केहेंव तो गुलदस्ता ला, बइठ के दे बर केहेंव तो कइसे, मतलब, अतिक जन के सामने में कइसे बइठों, अइसे नहीं, वइसे कुछ नहीं लगिस मोला। मैं हाथ ला देखत रहेंव अइसे। वो गारी दिही का, आडंबर। गारी दिही का, अइसे कहिके। अपने कहाथे, "बइठ जा बाबू, बइठ जा," अइसे कहाथे। अपने किहिस तहन बइठे हंव। तहन देख ले बाबू, बइठत हस, मतलब जिंदगी भर तोला बइठाही, अइसे कथे। तहन मैं हाँस देंव कस के। ओकर बाद ओकर पारी आइस, वो गुलदस्ता देत रहे, ओला बइठे किहिस, वो नहीं बइठिस। देखत हस, वो नहीं बइठत हे, मतलब जिंदगी भर तोला बइठाही, देख ले, अइसे कहाथे। अइसे अइसे हे गा। अइसे अइसे संगवारी सुनबे ना तो माहौल थोड़ा अजीब लगथे, बट अभी तो अपना बहुत बचा हुआ है। नहीं, नहीं, अगले साल, अगले साल। वाह भाई, आराम से करबो हम 1.5-2 साल बाद। 1.5-2 साल बाद करहूँ। बुआ मन हा एकदम फिक्स कर डरे, अगले साल करना है, मतलब करना है। तो उनकर फिक्स करे से का तो संगवारी हो, देख ले रहा हो, अगले साल बिल्कुल राहुल भाई के सगाई शादी फिक्स हो जाही एकदम। पहिली तोर शादी फिक्स होही बाबू। हाँ, तो मोर शादी होही ना, मोर म ओतिक ध्यान नहीं दूँ ना, मोर अभी बहुत टाइम है, अभी अउ सकेलना है ना गा, तब तो तुमन ला पूरा बुलाहूँ मैं। या। ये। अगले साल हो जाही बोलत त। नहीं। हाँ, सिर्फ प्रहलाद, ये। प्रहलाद नहीं आ रही यार, बड़ मिस करत रहेंव ओला, हाँ। तो संगवारी हो, आज के रहिस ये वीडियो कि कोन गाँव मांगे हे, तेला त नहीं बताए हन, कइसे लगत रहिस तेला बताएन का जी, है ना? अभी तक नहीं बताइस ना, सस्पेंस में डाल दिस, ओला अगले वीडियो में बताबो संगवारी, ठीक है। तो आज के वीडियो अइसे रहिस हे, ठीक है। आज के वीडियो बस यहीं तक रखथन, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़ और दाल भात चूर गे। हमर कहानी पूर गे, कहानी पूर गे। तोर कहानी पूरे ते हमर कहानी पूरे। चल जा भात बना तो। बनाहूँ च नहीं त।